सर्व संत महात्मा की, सत्य सनातन धर्म की। राम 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 बोलो मेरा भाई, अंत समय की आई कमाई। राम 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 बोलो मेरा, अंत समय की आई कमाई। राम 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 बोलो मेरा भाई, अंत समय की आई कमाई। गाओ राम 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 बोलो मेरा भाई, अंत समय की आई कमाई। राम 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 बोलो मेरा, अंत समय की आई कमाई। बोलो राम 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 बोलो मेरा भाई, अंत समय की आई कमाई। राम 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 बोलो मेरा, अंत समय की आई है कमाई। राम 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 बोलो मेरा भाई, अंत समय की आई है कमाई। राम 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 बोलो मेरा, अंत समय की आई है कमाई। राम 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 राम, सब बोलो। राम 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 राम। राम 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 राम। राम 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 सर्व संत महात्मा की। काले रे प्रसंग में आप सुणियो, राणी रत्नावती रो सुंदर प्रसंग चले। भगवान रे भक्तां री परम कथा। जटे जटे भगवान रा प्यारा होया, उवां री कथा भक्तमाल में नाभोजी महाराज लिखित करी। उरे मांयने एक प्रसंग है, राणी रत्नावती आमेर री महाराणी। दासी रे आज्ञा अनुसार और संतां री कृपा हूँ राणी रत्नावती भगवान री सुंदर मूर्ति बणा अष्ट सखी उपासना हूँ भगवान री सेवा करे। अष्ट सखी उपासना केवे आठ प्रकार री आरती। वैष्णव जन उण आरती करे, आपां लोगां तो होवे कोना। रसिक जको संत है, बे आठ तरह भगवान री आरती करे। पुष्प आरती, जल आरती, शंख आरती, दीपक आरती, भगवान रे पद री आरती, साफी री आरती और चंवर री आरती। आठ प्रकार हूँ भगवान री सेवा होवे। आप कटे कटे वैष्णवां रा स्थान देखजो, वैरागियां रा आठ टाइम भगवान री आरती होवे, आठ टाइम भगवान ने भोग लागे और आठ ही टाइम भगवान रो कीर्तन होवे। सुबह मंगला होई, पछे मंगला आरती होई, पछे उत्थान होई, उत्थान री आरती होई, पछे सिंगार होई तो सिंगार री आरती होई, पछे बाल भोग लागी तो भगवान ने बाल भोग री आरती होई, और पछे भगवान रे राज भोग लागी तो राजभोग री आरती होय और पछे भगवान रे पाछी शयन आरती होय। ई तरीका हूँ भगवान बाल स्वरूप श्री कृष्ण री आरती करे। राणी रो और दूजो कांई नहीं है। राणी रत्नावती रे मन रे मायने केवल ही केवल भगवान हीज विराजिया है और विने कई हकरो लागे कोनी। आमेर में जो कोई संत पधारे तो बड़ा आदर रे साथ वां संतां ने ले। वे पहरेदार आवे और संत निवास बणियोड़ो उण संत निवास रे मायने ठहरावे। राणी झरोखा मूं संतां रा दर्शन करे और ठाकुर जी ने भोग लगा रसीला मीठा पदार्थां रो और वो प्रसाद संतां ने अरोगावे और संतां ने जीमा परान राणी स्वयं पावे। देखो भाई, जिनो जिनो मन भगवान में लाग जावे तो पछे चाहिजे कांई? पछे तो कई हकरो लागे कोनी। पछे तो एक ही बात है, राणी रे मन में, मन माही मूरत बसे, निस दिन निरखूं लाल। मन माही मूरत बसे, निस दिन निरखूं लाल। एक निरख्या देख्या बिना जीव होत बेहाल। एक निमख देख्या बिना जीव होत बेहाल। बोलो द्वारिकाधीश भगवान की। राणी रे मन रे मायने केवल ही केवल भगवान री वा बाल मूर्ति बैठे। भगवान री मूर्ति ने देख्या बिना राणी रो 1 मिनट ही मन लागे कोनी। 24 ही घंटा ऊ मूर्ति ने निरखे, ऊ मूर्ति आगे नाचे, ऊ मूर्ति री कणी आरती करे, कणी भोग लगावे, और जद राणी थाक परी सो जावे तो भगवान रात रा सपन में आवे और राणी ने प्रतीति होवे और भगवान कहवे कि आज थारी सेवा घणी हकरी ही। ऊ वाणी ने सुण परी राणी परमानंद में हो जावे। समय व्यतीत होवे, कासो समय निकले। एक बार राणी रत्नावती संत निवास रे दर्शन करणा रे निमित्त दासी हूँ प्रार्थना करे, ए राणी दासी जी, अगर आपरी अनुमति होवे तो मैं राजमहल रा ओसुक छोड़, पर्दा तोड़ और मैं संतां रा दर्शन करूं। दासी कहवे, राणी, आप ए नियम तोड़ देवो तो काले अनर्थ हो जाई। देखो भाई, मोटा घरां रे मायने आपने ठा होवे तो कितनी मर्यादा होवे। और जटे जटे मोटा रावळा हा ना पहला, बटे रामजी रो नाम दोरो घणो लेवण देता। बियां के रामजी रे तो धरती आकाश रो बैर हो। पर ध्यान राखजो भाई, जका संत होया है, जका सतियां होई है, वे सब मोटा घरां हूँ ज होई है। क्योंकि कसौटी रे बिना सोनो उजळो कोना होवे। भगवान रे भक्त रे मायने कसौटी नी आवे तो भगवान रो भक्त पके कोनी। काची माटी रो घड़ो होवे, वाने आप सब जाणो कुम्हार न्याव में पकावे। जद वो घड़ो पाणी घाले जेड़ो होवे। राणी रो मन कहे, अबे तो जान साधुआं की सेवा करनी। दासी कह्यो, महाराणी, आप ए सब छोड़ो तो सोच लीजो कि आपां ने तो मौत री सजा है। राणी गुरु रूपी दासी ने कहवे, सुणो, किणरो पीयर सासरो, किणरो माई मुसाल, किणरो पीयर सासरो, किणरो माई मुसाल। एक रमैया बाई री, छूटो माया जाल। एक रमैया बायरी, छूटो माया जाल। बोलो द्वारिकाधीश भगवान की। हे दासी, अबे मारूं इण पड़दा में रहीजे कोनी। मारो नहीं तो कोई सासरो है, नहीं कोई पीर है। मारो सासरो है तो मारा संत है, मारो पीर है तो मारो गोपाल है। मारे जको है, जको भगवान ही है। और राम जी ने छोड़न जको आ माया दिखे बा तो सब झूठी है। झूठी कुल की संप्रदा, झूठा तन धन धाम। झूठी कुल री संपदा, झूठा तन धन धाम। दरिया साचा देखिया, एक सायब जी का नाम। दरिया साचा देखिया, एक सायब जी का नाम। बोलो दरियाव जी महाराज की। ए राणी, आपने वो सब झूठो लागे, पर संसार ने वो सब झूठो लागे कोनी। आपरे माथे तो रसिक प्रेमी संतां री कृपा होगी, आपरे नंदलाल री कृपा होगी, जणा आपने ओ सब झूठ प्रतीत होवे। पर आप ए नियम तोड़ो मती। दासी री बात सुण राणी रत्नावती के अबे मारूं इण पड़दा में रहीजे कोनी। मारी इच्छा है के मैं संतां रे खने जाऊं, उवांरा चरण स्पर्श करूं, उवांरा दर्शन करूं, उवांरे मारे हाथों भोजन कराऊं, उवांरी पंगत उठाऊं और उवांरा बर्तन धोऊं और पछे उवांरे खने बैठन उवांरी सत्संग री बातां पूछूं। आप कहो तो मैं ओ करूं। दासी ने राजा रो डर लागे। इस तक तो बात राणी और दासी तक ही है। गांव वाळा लोगां ने, आमेर रा लोगां ने ठा पड़ी होळे होळे कि राणी सा रे तो हृदय रे मांयने प्रेमा भक्ति जागी। जदे साधवां रो संग करे, 500 500, 1000 1000 मूर्ति आमेर रे किला रे मांयने पड़ी रेवे। नित प्रति पांच पकवान बणे, भगवान रे भोग लागे और संतां रा राणी पड़दा हूं दर्शन करे। देखो भाई, संग सब होवे। राणी रे मन में है कि साधवां रो संग करूं। संग दो प्रकार रो बतायो है, एक तो शरीर रो संग और एक मानसिक रूप रो संग। शरीर संग बिचे मानसिक संग ऊपर बतायो है। मन ऊं आप अठे बैठा बैठा विचार कर लो, मने तो गोठण जाणो है या रेण दरियाव साहब रा दर्शन करणा है, तो ज्यों ही दरियाव साहब रो नाम आता ही दरियाव साहब रे देवळ रा दर्शन री प्रतीति आपां ने होवे, होवे को ना होवे? और संग सबूं श्रेष्ठ बतायो है। इण वास्ते इण संग रा नहीं तो कोई नियम है, नहीं कोई पड़दा है और नहीं कोई बंधन है। शरीर ऊं जावां जणे तो गाड़ी में बैठन जाणो पड़े, बठे उतरणो पड़े, किरायो देणो पड़े। राणी केवे दासी ने कि दासी जी, मैं तो मन ऊं संग तो कदे ही करियो, पर अब शरीर ऊं संग करणो। दासी ने पूछ्यो, शरीर ऊं संग करणा ऊं खने बैठणा ऊं कांई होवे? देखो भाई, साधुआं रे खने बैठणा ऊं कांई होवे? राजा मानसिंह जी आपरी वाणी में कहवे, मानसिंह संसार में सतपुरुषन का संग, मानसिंह संसार में सतपुरुषन का संग, भेटत कर दे आपसा, पलट देत है रंग। भेटत कर दे आपसा, पलट देत है अंग। पलट देत है अंग। अंग ज्यों का त्यों ठहरावे, पलट देत है अंग। अंग ज्यों का त्यों ठहरावे, बदल जात है भाव, तब वह भृंग कहावे। बदल जात है भाव, तब वह भृंग कहावे। करम काट सब ही जले, जैसे जले पतंग। करम काट सब ही जले, जैसे जले पतंग। मानसिंह संसार में सतपुरुषन का संग। मानसिंह संसार में सतपुरुषन का संग। बोलो द्वारिकाधीश भगवान। दासी राणी ने केवे, राणी रत्नावती सुणो, संत महात्मा और महापुरुषां रो संग करणा हूँ आपां सकल कर्म जळ जावे। जिणी प्रकार आप लोग वाणी में गाओ, सतगुरु म्हारा भृंग स्वरूपी कीट पकड़ घर लावे। सतगुरु म्हारा भृंग स्वरूपी कीट पकड़ घर लावे। दे गरणाटो शब्द सुणावे, होय भृंग उड़ जावे। दे गरणाटो शब्द सुणावे, होय भृंग उड़ जावे। गुरां बिना कौन प्रेम जळ पावे, गुरां बिना कौन प्रेम जळ पावे। कूपां रा नीर किणी विध सूके, सीर सायर मऊआ। कूपां रा नीर किणी विध सूके, सीर सायर मऊआ। दाता श्री गुलाबदास जी महाराज। देखो भाई, आप जाणो सब भृंगी होवे। अबार ई मौसम रे मांयने लटां होवे, विण लटां ने पकड़े। जो चेतन लट है, उणने पकड़ परा लेन आवे, इतनी अधर अधर लावे, आप देखजो कि उणने खरोच तक नहीं आवे, बिल्कुल अधर पकड़े, उल्टी नहीं पकड़े, सुलटी पकड़े। ला परी और दीवार माथे चिपकावे, माथे माटी लगा देवे, छेद हेद राखे कोनी कांई। और पछे आवती जावती उण माथे ध्वनि देवे, ओम, ओम। मांयने पड़ियोड़ी लट पूरी सुरती विण शब्द हूँ लागे। भृंगी रो शब्द और लट री सुरती एड़ो मेल होवे कि लट पलट परी और भृंगी रूप हो जावे, विण माटी मूं निकळन भृंगी रे लारे उड़ जावे। उणी प्रकार हे राणी रत्नावती, साधुआं रो संग है। अगर कोई सुरती हूँ साधुआं रो संग करे तो आपणा समस्त कर्म और दोष जाळ परा संत उज्जवल कर परा और संत रे रूप में स्थापित कर दे, परिवर्तन कर दे, संत बणा दे। अब बात आवे संत री, संत केवे किने? देखो भाई, शास्त्रां रे मांयने संतां री अनंत महिमा है, अनंत उपमा है। संत जिणी सात्विक वृत्ति होगी और कुकर्मां ऊं रहित होगी। आप गाओ ना, हद का जीव पठाया बेहद में, कुकर्म कटाया। हद का जीव पठाया बेहद में, कुकर्म कटाया। कागा रा हंसा किया, सोहंग ज्योति चुगाया। कौवां रा हंसा किया, सोहंग मोती चुगाया। श्री सतगुरु जी महाराज। आपां ने हद, हद केवे संसार रा करम। संसार रा करम छोड़ा परा। संसार रा कांई करम है? महापुरुष केवे, खान पान रस भोग में बंधिया संसारा, खान पान रस भोग में बंधिया संसारा, तांसूं विरति छुड़ाय के भजिए किरतारा, तांसूं विरति छुड़ाय के भजिए किरतारा। बोलो राम जी महाराज। संसार रे मांयने खान पान रस भोग करणो, ए चार करम संसार रा है। ए हद रा जीव है, जको संसारिक जीव है बे ए करे, और जको संत है बे ए करम नी कर परा। और यूं बेहद में जो मुख्य करम है, वासना रहित जिणा करम है, बे करावे संत, बे संत है, वो बेहद है। हद का जीव पठा बेहद में कुकर्म कटाया। देखो भाई, हाथ, पैर और शरीर और दृष्टि, ई चारों जको करम होवे वे कुकर्म है। कुकर्म रो जो त्याग कर देवे, वो गृहस्थ है तो ही संत है, और संत है सो ही संत है, वो ही संत है। जो कुकर्मां रो त्याग नहीं करे, वो गृहस्थ है तो ही संत नहीं है, और संत है तो ही संत नहीं है। हे राणी, एड़ा साधुवां रो संग कर लेवे, तो करम काट सब ही जले, जैसे जले पतंग। जिणी प्रकार दीपक लग रियो है और दीपक री वा रोशनी देख परो न पतंग आन उण मांयने जल जावे, उणी प्रकार सतगुरु संत रूपी व्रति में आपणा कुकर्म जल जावे तो जीव शुद्ध हो जावे। शुद्ध होयोड़ो जीव भगवान री धाम री तरफ जावे। हे राणी, तू संतां रो संग कर। इतनी बात कही सत्संग री, राणी हूँ रहीजे भाई। राणी कह्यो, अबे म्हारूं रहीजे कोनी। ज्यों अमली के अमल आधारा, यूं रामैया प्राण हमारा। ज्यों अमली के अमल आधारा, यूं रमैयो प्राण आधारा, यूं रमैयो प्राण आधारा। सतगुरु जी महाराज की। राणी केवे, अबे मने राम जी रे अलावा और कांई हकरो कोनी लागे। और अठीने आमेर किला रे मांयने एक वृंदावन रा सिद्ध संत आवे, जो ब्रजभूमि रे रंग में बड़ा रंगियोड़ा, हाथ में इकतारो लियोड़ो, करतालां लियोड़ी। पहला भाई पेटी ढोलकां कठे ही, तंदूरा माथे ही लोग सत्संग करता। तो वो तंदूरो लियोड़ो और हाथ रे मांयने करताल लियोड़ी संत भगवान रा रसीला पद गावता गावता आवे। दूत बड़ा आदर हूँ संतां ने केवे, आप आमेर किला में पधारो, राणी रत्नावती जी आपरा दर्शन करना चावे। सिद्ध संत ब्याने सब ध्यान। देखो भाई, जका जका भगवान रे खने पहुंच गया नी निकट, बे चाहे गृहस्थ होता हुआ ब्यारा कर्म सब जळगा, कर्म अतीत हो परा, और जो इण सीमा में पहुंचगा ब्याने प्रतीति होण ढूकी, काले कांई होई और परसों कांई होई। एड़ा सिद्ध महात्मा राणी रो मनोभाव समझ परा आमेर किला में आया और अठीने राणी रो मन हुलसियो संतां रा दर्शन करने। संतां आसन लगायो और भगवान रा पद छेड़िया। कोई निंदे कोई वंदे दुख पावे, मोकूं तो रामैयो भावे। कोई कोई निंदे, कोई कोई वंदे, मोकूं तो रामैयो भावे। बे संत केवे बीणा माथे गावता गावता कि कोई जगत में निंदा करे, कोई वंदन करे, और ध्यान नहीं दे और केवल राम रो ही ध्यान राखे, वो श्रेष्ठ है। संतां री बा सांकेतिक भाषा राणी रे ज्ञान होयोड़ो, राणी समझ गई। और अबे तो आपने ठा है, हमें राणी हूँ रहीजे। भगवान रे आगे, राणी मूर्ति रे आगे जा परी प्रार्थना करे, हे प्रभु, आप कृपा राखो। अबे मैं तो संतां रे दासी बण, राणीपरा रो त्याग मने करणो पड़ी। राणी रत्नावती दासी रे मना करता करता बा पड़दा रो नियम तोड़ परी और आज डोडियां रे बारे आयगी। हाथ रे मांयने करताल, पगां में घूघरा और भगवान री मूर्ति लियोड़ी राणी पद गावती गावती जठे बे संत विराजिया बठे आ संतां रे खोळा रे मांयने मूर्ति रख परी, साधुवां री परिक्रमा कर डंडोत कर नाचण लागी। बड़ा प्रेम हूँ संतां रा दर्शन करिया और भगवान री मूर्ति संतां रे सभा रे बीच रे मांयने पधराई। राणी रत्नावती रसोईया भंडारी ने कह्यो, भंडारी फटके कर, म्हारा संत बारूं आया है, व्याने भोजन करा। और सुंदर पकवान बणियो। 1000-1500 संतां री पंगत लागी। राणी आपरे हाथूं संतां ने भोजन करायो, दक्षिणा दी, जूठन उठाई और संतां रे बीच में बैठ परी और भगवान रो ध्यान करियो, सत्संग री बातां पूछे। संत अलग-अलग संतां भगवान री तरफ जावण रो रस्तो बतावे। अबे भाई आपने ठा है, कुल मर्यादा टूटे जणे कांई होवे। चारूं मेर हाको होयो कि अरे आमेर री महाराणी रत्नावती, देखो, देखो, यां साधुड़ा रे बिचे बैठ परी न कीर्तन करे, यां साधुआं रे बिचे बैठ परी न देखो भजन गावे, इने तो कांई शर्म ही कोनी। आ तो पर्दा ही तोड़ दिया, आ तो कुल री मर्यादा ही मिटा दी। देखो भाई, थे दुनिया हो, दुनिया, दो नया, दो वृत्ति है थां लोगां री। साधुआं खने बैठो जण हकरी बातां करो और उठन जाओ जण साधुआं कांई निंदा करो। हैं? हकरो कठी कोई मिनख काम करी तो ब्यांरे ब्याव शादी में जावां आपां जण हकरी ब्यांरी बात करां। और थोड़ा आपां रो आव आदर नी करियो तो आपां हगई ज केवां, देख रे, म्हारे तो कांई हकरो करियो ही कोनी। अब लोग एड़ा ही राणी री निंदा कर परा न चार पांच चापलूसिया राजा ने कागद लिखियो। राजा दिल्ली बैठता, कियो कि म्हारा कांई कां आमेर किला री तो धूड़ उड़गी, आपां को तो नाक ही बढ़गो। राणी तो साधुआं ने मोड़ियां ने भेळा करे और वांरे बिचे बैठ कीर्तन करे। एक ठाकुर जी री काळी काळी भाटा की मूर्ति ले आई, वांने भोग लगावे, वांने जिमावे। आ तो राज रा खजाना ही खाली कर दे। आप हूँ कांई कारी लागती हुए तो लगाओ अंदाता, नहीं तो म्हाणो तो आमेर वाळां रो तो नाक ही बढ़गो। अठे और तो कोई दिखे ही कोनी, गळियां गळियां में मोड़िया ही मोड़िया दिखे। इतो कागज लिख परो और राजा साहब रे दूतां रे हाथे राजा साहब रे खने भेजे। राजा साहब सुबह सुबह बैठा ही हा। देखो भाई, राणी सारे तो भक्ति पर राजा विपरीत। हृदय रे मांयने भक्ति आ जावे तो छेजे कांई। भक्ति तो लावणी तो दोरी घणी, दया आ जावे तो ही घणी बात है। दया बिनु सतसंग बणे नहीं, सतसंग बणे नहीं। दया बिनु सतसंग नहीं होवे। और बिनु सतसंग न भक्ति हुलासे। हृदय रे मांयने दया नी आवे जद तक सत्संग नी होवे, और सत्संग नी होवे जद तक भक्ति हृदय में आवे नहीं। भक्ति बिना अनुमान बने नहीं, बिना अनुमान नहीं तत्व प्रकाशे। जित तक भक्ति महाराणी हृदय में नी आई, जित तक भगवान रो अनुभव नी होवे। तो सबूं पहला हृदय में दया आवे, सत्संग करां आपां तो। राणी रे हृदय में ने तो भगवान रे प्रति और संतां रे प्रति सेवा रो भाव, पर राजा कदी ओ काम तो करियो कोनी माधो सिंह जी। और राजा रजवाड़ा रो तो काम आपने ठा ई है। मदमाटी राक्षस को खाणो, कुत्ता कागला लूंबे आणो। मदमाटी राक्षस को खाणो, कुत्ता कागला लूंबे आणो। नरदेही को अंजल भाई, अंजल पाई राम गुण गाई। नरदेही को अंजल भाई, अंजल पाई राम गुण गाई। बोलो रानाबाई जी महाराज की। बावजी महाराज आपरी पर्ची में कहवे, मेड़तिया राठौड़ ने, हे राठौड़, थे राजा हो, थाने शुद्ध व्रत धारण करणो छे। मरियोड़ी माटी तो राक्षस कुत्ता न कागला रो खाणो है, याने छोड़ो और नरदेही रे वास्ते तो अंजल है, वो अंजल भगवान दियो, अंजल ले परो और भगवान रा गुणगान करो। तो राजावां रे खने तो ओई हो भाई। माधो सिंह जी बैठा ही हा और दूत पहुंच गया। दूत जा परा राजा रे पगे लागिया। राजा पूछ्यो, आमेर में कुशल है? दूतों आपरो मुंडो नीचो कर दियो। पत्र लिखियोड़ो जको राजा ने पकड़ायो, लो राजा। कुण लिखियो? प्रजा लिखियो। राजा वो पत्र खोलियो, देखे पढ़े, उमें लिखियोड़ो के आपां रो तो भूंडो ही लागो। राणी तो मोड़ियां रे भेळी भेळी गई और राजा रे शरीर में ने मानो उण कागज ने पढ़ परी आग लाग गई हुए। रीस आई अन्ना। इतारे मांयने राणी रत्नावती रो रसिक पुत्र, देखो भाई, माँ भक्ता तो लारे औलाद क्यों नी भक्ता हो? हैं? माता रा संस्कार हकरा हुवे तो बेटो भक्त प्रगट हुवे। और माँ रा हबाव, माँ रा संस्कार हकरा नी हुवे तो बेटो गीदड़ हुवे। राणी रत्नावती जैड़ी भक्ता परम सती, उवारे एक लड़को जीरो नाम है प्रेम सिंह। महापुरुष वाने रसिक री उपाधि दी। भगवान बालकृष्ण रे मांयने, राम जी रे मांयने विशेष प्रेम। उम्र कांई है? 23-24 साल की। और वो राजा ज्यों ही पत्र पढ़ियो और सती रो बेटो, राणी रत्नावती रा बेटा प्रेम सिंह जी आयगा, आ परान बाप ने पगे लागा। राजा ध्यान कोनी दियो, क्योंकि काळजा रे मांयने तो री आयोड़ी। अरे मारो नाक बढ़ा दी। पाखती दूत ऊभा जको कियो, राजन, कुंवर सा पधारिया। राजा कियो, अरे मोड़िया री बेटा, वैरागणी रा बेटा, मोड़की वैरागणी रा बेटा, तीन शब्द कह्या। हृदय रे मांयने चोट लागी। अरे, आज राजा मने वैरागणी रो बेटो क्यों कहे? अटी उटी दूतां हूं पतो करियो। दूत कह्यो, राजकुमार, राजा साहब इण वास्ते आपने वैरागणी मोडणी रो बेटो कह्यो, राणी रत्नावती जी साधुआं रे बिचे बैठ परान कीर्तन करे। भगवान री उपासना करे, मूर्ति पूजा करे और आपरे राज आमेर रे मांयने आज 1000-2000 महात्मा रा दर्शन हो रिया है, बठे पड़िया है मोड़िया ही। और मन में बड़ी खुशी हुई, ओहो, म्हाणा भाग जको म्हारे आमेर रे मांयने संत भगवान पधारे, बठे विराजे न म्हारी माँ सेवा करे। पुत्र जणो हरि भक्त जणो थी। मैं धन्य हूँ, म्हारी माँ धन्य है, जको संत महापुरुषां री सेवा करे। पर आ बात सुणी तो राजा ने हकरी कोनी लागी। प्रेम सिंह जी ओ ओछो शब्द सुण परा न आपरो अपमान समझियो कि म्हारा पापा तो कांई ठा कीकर ही होगा है जीसा, जको मने बैरागणी रो बेटो कह्यो। हेंगा रे हामी मन रे मांयने बड़ी खुशी। प्रेम सिंह जी मन रे मांयने विचार करियो, अरे म्हारा धन्य भाग है जो मने सती रूपा राणी रत्नावती रो पुत्र होणा रो मौको मिलो। म्हारी माँ भगवान रे भक्तां रा, संतां रा दर्शन करन म्हारो जीव रो उद्धार कर दे। और उणी टेम दूतां ने बुलान राणी रत्नावती रा पुत्र रसिक प्रेम सिंह जी आपरे माता ने पत्र लिखे, देखो भाई, सतियां होवे तो एड़ी और सूरा होवे तो एड़ा। वैराग माँ रे ही कम नहीं तो वैराग बेटा रे ही कम नहीं। दोयां की जोड़ी देखो, क्यों नहीं होई भाई? हंसा खेल थोड़ी है। ज्यों सूरा रण खेत में धरे न पूठो पाँव, ज्यों सूरा रण खेत में धरे न पूठो पाँव, यूं राणी भेख तज भगति करे निर्दाव। यूं राणी भेख तज भगति करे निर्दाव। भक्ति सूरवीरां रो काम है भाई, कायरां रो काम कोना। एक ब्राह्मण आपरी पत्नी ने केवतो, कणी थोड़ो काम पड़ जातो, बा ब्राह्मणी केवती, महाराज ओ लेन आईजो, घर में कोनी। जण के तू घड़ी घड़ी मने मत कहे, मैं तो मोडो बण जाऊंला। बा काठी काई होगी ब्राह्मणी, थोड़ो कईं आटो पिसावणो कहे तो के मने मत कहे, मूं तो मोडियो बण जाऊंला। एक दिन फिरता फिरता संत आया, ब्राह्मणी हाथ जोड़ रसोई कराई, संतां ने पूछ्यो, हे बापजी, म्हारा घरां धणी थोड़ो काम बोलावो न कहे मैं तो मोडियो बण जाऊं, मैं तो साधुड़ो बण जाऊं। आप कृपा करो और म्हारे ईरो समाधान करो, मैं तो काठी काई होगी ब्राह्मणा। गुरु संत केवण लागा कि ब्राह्मणी चिंता मत कर, हमकले तने यूं केवे नी जण कहीजे बेगा ही बण जाओ, हमें बण जाओ। वा सा, घर में लड़ायां तो आपने ठा है रोज होवे ही है, सुबह शाम घर तो लड़ाई खानो ही है। बूढ़िया केवे के भेळा पड़ियोड़ा बर्तन ही खड़बड़े। दो दिन आडा होया, एक दिन घर रे मांयने बाजरी कोनी, ब्राह्मणी ले परो न कह्यो, महाराज, आज आपां रे घरे बाजरी कोनी, जाओ बाजार में कट्टो ऊंचन लियाओ खने। के मने तो कायो कर कड़ियो तू, मैं तो बाबो बण जाऊं के। पर ब्राह्मणी ने गुरु मिलियोड़ा ही हा। कियो महाराज, हमें ही बण जाओ, हटके निकलो हटो। महाराज कह्यो, हमें तो मौको चोखो है। गिया सा, नोखा रे मांयने बापजी खने आयगा। दो चार दिन अठे रिया साधु बण परा, हुकोड़ा टुकड़ा, कठे गरम रोटियां भाई। टेम माथे रोटी कोनी, बोरियां माथे हूणो, काळा कपड़ा पहरणा। बामण मन में विचार करियो रे, ओ तो काम है तो करड़ो। 2-4 दिन तो वे हुकोड़ी रोटियां खाई और पछे मन में विचार करियो, मैं अठूं हालनो ही चोखो, ई बिचे तो आपां रो घर ही बढ़िया है। और महाराज रात रा बठूं खिसकिया जको आन बामणी रे घर रे आगे आडो बजायो। कियो ब्राह्मणी आडो खोल। पति री आवाज सुणी जण आडो खोलियो कि महाराज थे तो कहता न मैं मोड़ियो बण जाऊं, कि ओ काम करड़ो घणो है। मने तो घरे ही रहूं दे, तू कह ज्यूं कर दे ऊपर, मैं तो मोड़ियो तो नी बणूं। तो भाई, ओ जिको काम है, ओ तो हूरां रो काम है। दोनों योद्धा बराबर लड़ी है, रण छोड़ नहीं जाई। दोनों योद्धा बराबर लड़ी है, रण छोड़ नहीं जाई। टूक टूक हुई पड़ी धरण में, यूं भगती पत आई। टूक टूक हुई पड़ी धरणी में, यूं भगती पत आई। दाता श्री गुलाबदास जी महाराज। तो भाई, माँ जिकां री सूरवीर तो लारे बेटा गीदड़ थोड़ी हो। बेटो पत्र में प्रेम सिंह जी लिखे, माँ, आप चिंता मत करजो, मैं धन्य हूँ जिको मने एड़ी माँ मिली है। और आप आपरो सत और भक्ति छोड़जो मती। चाहे आपणो माथो देणो पड़े, तोई भक्ति रो पथ छोड़जो मती। हेंठो पकड़ियोड़ो राखजो। आज मने मारो बाप भरी सभा रे मांयने लोगां रे हामी वैरागणी मोड़ी और मोड़णी रो बेटो कह्यो है। अब हूँ आज आप वास्तव में वैरागणी मोड़णी बण जाजो। बेटो वो पत्र मांयने लिख परो हेंगू पहला कुण पहुंचावे, बीने दूत ने पत्र दियो। वो दूत बठूं दिल्ली हूँ रवाने हो परो और वो पत्र आमेर रे मांयने लेन आयो। धके देखे महाराणी भगवान रे चारूं मेर नृत्य करे और जान वो पत्र पकड़ायो। राणी वो पत्र हाथ में ले और पढ़ियो। उमें लिख्योड़ो, माँ, प्राणां री चिंता मत करजे, पर भक्ति पकड़िए तो पकड़ जाणजे। और वैरागणी रो मोड़िया रो बेटो मने कह्यो तो वैरागणी बण जाजे। और अठे राणी ओ शब्द बेटा रो लिख्योड़ो देखियो तो हृदय रे मांयने और प्रेम बढ़ियो। बैराग जागृत हुयो। सैन जी खने ही बैठा हा, वांने कियो हटके लेन आओ पाछो। और राणी आपरा माथा रा लंबा लंबा बाल भगवान रे चरणां में चढ़ा परा, माथा में तिलक धारण कर और मोड़ी बणी गई। पाछो पत्र लिखियो प्रेम सिंह जी ने, कियो तू चिंता मत करजे, अबे मैं ओरिजिनल वैरागणी हूँ, इमें कोई शंको नहीं है। नहीं तो मारो कोई पीयर है, नहीं कोई मारो सासरो है। मारो सासरो और मारो पीर तो केवल ही केवल मारो राम गोपाल है। वो पत्र ले परा बे दूत दिल्ली आवे। महाराजा रो पुत्र प्रेम सिंह जी वो पत्र राणी द्वारा पढ़ियोड़ो देखे और उण पत्र ने माथा रे माथे लगा दे। ओहो, धन है माता सुंदरी, जिन जाया साधु पूत। हे माँ, तू धन है, क्योंकि उरे मांयने लिख्योड़ो हो कि मैं तो अब मोड़णी बण गई। सब लोक कुल री मर्यादा छोड़ साधुआं रे संग में ही रहूं, वांरा दर्शन करूं और वांरे द्वारा दियोड़ा भगवान वांरी पूजा करूं। तू थारो ध्यान राखजे। प्रेम रे मांयने गदगद हो परा प्रेम सिंह जी और बठे मंत्रियां ने कह्यो, बाजा बजाओ, खुशी मनावे, साधु संत ब्राह्मण हामियां ने गायां ने दान देवे। आ बात राजा रे कान में जाती रहे। राजा मन में विचार करे कि आज प्रेम सिंह जी रे कक्ष रे मांयने कांई हुए। अटी उटी पतो करायो तो ठा पड़ियो, कियो क आपरी राणी रत्नावती तो साधाणी बणगी है। इतो कह्यो राजा रे, मन रे मांयने सहण होवे कांई राजपूतां ने भाई, आंख्यां लाल होगी। म्हारो नाक बढ़ायो जको बढ़ायो, न म्हारे पितरां रो न बडेरां रो ही नाक आ राणी बढ़ा दी। आ जीवती रही जिते तो म्हाणो नाक यूं ही बढ़तो रहे। हमें पूछो कि भगवान रो भजन करणा हूं और साधुवां रे खने बैठणा हूं कांई कुल रो नाक बढ़े? नाक तो हवा गज बधे, पर ऊंधा आदमियां ने कुण हमजावे भाई? राजा जोगी अगन जळ ज्यांकी उलटी रीत। राजा जोगी अगन जळ ज्यांकी उलटी रीत। डरता रेजो परसराम थोड़ी पाळे। डरता रेजो परसराम थोड़ी पाळे। दरियाव जी महाराज। देखो भाई, राजा री ऊंधी रीत है। यां राजा रा घट हवा ही फिरे अन ऊंधा ही फिरे। कांई भरोसो भाई, बियां ने कहवे न कठरी घाणी में घालन पिदा देवे तो ही मरिया। उवां ने राजावां ने कुण कहवे? राजा कहवे, अबे मने कीकर ही जा और आमेर जावणो पड़ी न राणी रो इलाज करणो पड़ी। इतनी बात सुणे प्रेम सिंह जी और प्रेम सिंह जी कहवे कि म्हारी मां रे बठे जावणो पहला तो मने मारणो पड़ी। देखो भाई, बाप बेटा रे बीच रे मांयने कितो धर्म युद्ध है। बाप अधर्मी है अन बेटो धर्मी है। अठीने राजा माधो सिंह जी बेटा ने मारणा री युक्ति सोचे, अठीने बेटो आपरे बाप नूं लड़ाई करणा री युक्ति सोचे। लोगां ने ठा पड़ियो जण हकरा मिनख ही होवे भाई। बे हकरा मिनख प्रेम सिंह जी रा पग पकड़िया, हमजाया कि बाप बेटा थे लड़ाई करो तो हकरो कोनी। महाराजा ने कीकर ही हमजा माधो सिंह जी ने शांति हूं बैठाया। प्रेम सिंह जी ने कह्यो, राजा री शांति वास्ते आप ओ बाजा बंद करा दो। आज आज को काम है, राजा काले नितर ही आमेर जाई और पछे लारे थे हां बांटजो, हां बजाजो, हां दान देजो। अठीने प्रेम सिंह जी भगवान रो तिलक कर लेवे, गळा में कंठी धारण कर लेवे। देखो भाई, भक्ति करण वाळों रो पथ बड़ो विचित्र है और भक्ति करण वाळा तो संसार ऊंधा हाले। संसार केवे ज्यूं करे, थे केवो ज्यूं करां ना, तो मैं तो भक्ति कर ली। मैं केवां ज्यूं थे करो जण भक्ति हो। भक्त रे और जगत रे बैर ही होतो आयो है। भगत केवे ज्यूं जगत कोन करे और जगत केवे ज्यूं भगत कोन करे। अगर जगत केवे ज्यूं भगत कर लेवे तो नरक जातो रहे, भगत केवे ज्यूं जगत कर लेवे तो स्वर्ग जातो रहे। दोयां री बड़ी भिन्नता है। अठे जगत वाळा समझाया, रात विश्राम हुई। प्रेम सिंह जी भगवान रो नाम लेन पौढ़िया और सुबह हुई। दिल्ली हूं राजा राणी रत्नावती ने मारण रे वास्ते आमेर जावे। आज री कथा समय होगो। काले राणी रत्नावती रो चरित्र भगवान री कृपा हूं शायद पूर्ण हो जाई। अब भगवान री पावन कथा सुणो। बोलो द्वारिकाधीश भगवान की, सतगुरु भगवान की, दाता श्री गुलाबदास जी महाराज, सर्व संत महात्मा की। डंडो आप।